जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ और मस्त हो। मैं भी स्वस्थ और मस्त हूँ संगवारी हो। तो अभी शाम के बेरा होथे, शाम के 6 बज चुके हैं और मैं अपन खाना बनाना स्टार्ट कर चुके हूँ। तो आप मन ला रेसिपी देखे मिलही, का चीज़ में खाना बनात हूँ, कैसे बनात हूँ तेला। तो संगवारी हो, आज के वीडियो कोई ब्लॉग वीडियो नो हे संगवारी हो, आज मैं आप मन से बात करना चाहत रहे, का नाम से वीडियो शूट करत हूँ। तो चलो आप मन से आज बात करथन। आ वीडियो आप मन ला अच्छा लगही तो आप मन लाइक कर दो, शेयर कर दो और जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो, मन सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो आज बात करथन। तो संगवारी हो, अभी तो मैं हवा किचन में, तो किचन में खाना बनात हूँ, अपन बता रहे हैं तो का रेसिपी अपन वीडियो में आगे देखे के मिलही। तो संगवारी हो, आप मन कौन से टॉपिक में वीडियो देखना चाहत हो, मोला कमेंट करके बताहू। आप मन जेन भी टॉपिक में आप वीडियो देखना चाहत हो, ओकर लिए मैं वीडियो शूट करूँ संगवारी हो। आप मन जेन भी बोलहू ओकर लिए, तो आप मन कमेंट करू कि मोला ये टॉपिक में वीडियो देखना है करके। और कोई भी क्वेश्चन पूछना होही, ओकर पूछ सकत संगवारी हो, कोई प्रश्न पूछना पूछिए, मैं सबके जवाब दूँ संगवारी हो आप मन के। तो कोई भी टॉपिक में मोर से पूछ सकत हो, ससुराल हो या मयका हो, पति के बारे में हो या मोर बारे में, सबके जवाब आप मन ल मिलही। आप मन कमेंट करहू, मैं सबके जवाब दूँ, आप मन के भी जवाब दूँ संगवारी हो। आप मन जेन भी बोलहू ओकर टॉपिक में मैं वीडियो भी बनाहूँ। आप मन कमेंट करके बताहू कि ये एकर बारे में हमन ला वीडियो देखना है करके, आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। ठीक, तो चलो मिलथन थोड़ा देर बाद, ओतले आप मन देखो मोर सब्जी के रेसिपी। संगवारी हो, मोर पति देव हा बहुत अच्छा गाना गाए जाथे, तो एह ना आज ना आप मन ला गाना गा के सुनाही। आप मन कमेंट करके बताहू कि गाना गाथे ते अच्छा से गाथे कि नहीं गाथे तेला। तो मोर पति देव हा ना आप मन ला गाना सुनाही। तो पति देव जी, चला गाना सुना दे हमन ला, मोर संगवारी मन ला। जेकर रूप ला देख के मोर दिल ह धड़कथे, ओ मोर रानी। ओकर ले एतका मया करथा, झन पूछा संगवारी हो। तो संगवारी हो, हमन बना रहेन बड़ा। तो आप मन देखत हो कतना सुंदर दिखत हे ना बड़ा, जब पकत हे तब। तो घर में ऐसे खाए बना रहेन, बहुत सारा बड़ा बना रहेन और बड़ा के साथ ए हरे दही संगवारी हो, जे कतना सुंदर दिखत हे ना। आप मन ला दही, मिर्च और नमक करके बना रहेन एला, मतलब तेला, दही ला। और बड़ा कतना सारा बना रहेन, आप मन ला बतात हो, ये देखो कतना सारा बना रहेन। बड़ा ला पूरा अच्छा सजा दिए संगवारी हो, और बीच में रख दिए दही ला। तो दही बड़ा कॉम्बिनेशन मस्त दिखत भी हवय, और एला दही बड़ा साथ में ही खाथन। तो बड़ा बहुत सारा है, दही भी है, तो दही बड़ा ला एक साथ मिक्स कर देथन, ओकर बाद खाथन संगवारी हो। आप मन ला वीडियो आगे देखे मिलही। संगवारी हो, एमेर हमन बनात हन इड़हल के सब्जी। अरे हरे इड़हल ला पके के बाद थोड़ा थोड़ा छोटे छोटे काटत रहे, ओकर बाद सब्जी बनात हूँ। तो आप मन ला आगे सब्जी देखे पे मिलही।